गरीबी हटाओ, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, सर्व शिक्षा अभियान, शिक्षा का अधिकार आदि अभियान अधिकार अउ प्रावधान के सड़क म सरेआम मजाक उड़ावत हे। सरकार लगातार ये अभियान के जरिए बालिका शिक्षा अउ गरीबी दूर करे के दावा करत हे, लेकिन जमीनी हकीकत कुछ अउ हे। सरकार नवा-नवा योजना के ऐलान करत रहिथे, जेमा महिला सुरक्षा त कभू बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ के नारा शामिल रहिथे। कई संगठन महिला सुरक्षा, महिला मन ला आघू बढ़ाए अउ स्वावलंबी बनाए के बात करथे, लेकिन जमीनी हकीकत आज भी कुछ अउ ही हे। अक्सर हमन ला सड़क म त कभू मेला म छोटे लइका पतला रस्सी म कभू एक पैर म खड़े त कभू दूनों पैर ले करतब देखात नजर आ ही जाथे। सरकार भले ही मासूम लइका ल शत-प्रतिशत स्कूल भेजे, निःशुल्क शिक्षा के व्यवस्था करत हे, लेकिन विकास के दौड़ म प्रतिभागी करत आज भी अइसे मासूम लइकन हे, जेन पढ़ना तो दूर, अपन जीवन ले खिलवाड़ कर दू वक्त के रोटी बर करतब देखाथे। देखव, कोन तरह ले अपन अउ परिवार के पेट भरे बर मासूम लइका मौत ले खेलत हे, जान जोखिम म डाल के करतब देखावत हे। ये लइका ला देखे के बाद यही कहे जा सकत हे कि सरकारी नुमाइंदा ला ये तरह के जान जोखिम म डालत लइका नइ दिखय। चंद पइसा बर मासूम के जीवन ले खिलवाड़ होवत हे। सरकार मौन हे, जनता तमाशबीन बने हे, त का होही ये मासूम लइका के, जेन ह दू बेरा के रोटी के टुकड़ा बर हवा म करतब देखावत हे?